ख़द्दारो, ईद एन्दरा ही फोटो हिके? अम्म ओंगका कौआ ही। तो कौआ ईद उड़ियार ने बरचा, अम्म ओंगका लक्की रई, इसन लिखरकी रई हिन्दी तुरु, प्यासा कौआ, ओनका कौआ। ईरिया इन्नु अम्मो तनिकुन रई। इसन कौआ एन्दर नना लगी? उड़ियारनुम बरआ की अम्मन एरा लगी। उड़ियारनुम बरआ की अम्म एरा लगी। इसन हिन्दी तुरु लिखरकी रई, एक कौआ प्यासा था। ओन्टा कौआ ओनका रहचा। और इसन कौआ एन्दर नना लगी? इसन कौआ बरचा की आड़ी मइय्याँ उक्की रई। इसन कौआ बरचा दरा तनिकुन अम्मो रई, एरा लगी अम्मन की तनिकन रई। इसन हिन्दी तुरु लिखरकी रई, घड़ा में पानी थोड़ा था। अम्म आड़ी नू जुक्किम रहचा। इसन कौआ एन्देर नना लगी? अम्म जुक्किम रहचा, आदिन कंकड़ पत्थर ओन्द्रा धरा आड़ी नू सआ लगी। बहुत बढ़िया। इसन लिखरकी रई, कौवे ने डाला कंकड़, पानी आया ऊपर। कौआद अतरा ती पेसा पेसा ओन्द्रा पखना और ढेलका गुट्ठिन, कंक गुट्ठिन ओन्द्रा दरा इन्नु सज्जा। और इसन अम्म मइय्याँ बरआ लगी। इसन एन्दरा नना लगी कौआ? कौआ बरचा की कंकड़ पत्थर सज्जा, मइय्याँ बरचा ख़ने कौआ अम्म ओना लगी। हाँ, इसन अम्म कंकड़ ना सजते बरचा पखनन, होले अम्मद मइय्याँ गूटी चइल बरचा। कौवे ने पानी पिया, कौआ अम्म ओंडा। कौआ एन्देर गे बोंगा उड़ियारआ लगी? खुशी खुशी ती अम्म ओंडा, अदिगे खूब रीझ लग्गिया और काँव काँव बाते मइय्याँ उड़ियारआ काला लगी। इसन कंकड़न सज्जा कौआ ख़ने अम्मो मइय्याँ बरचा ओंडा दरा कौआ रिझुरनुम उड़ियारआ लगी। इसन लिखरकी रई हिन्दी तुरु, खतम हुई कहानी। कौआ उड़ियारआ केरा तो अदी ही कहानी मुंजरा केरा। खीरी।